तो आज हम लेके आइल बानी होली स्पेशल ब्रेड के बहुत ही मज़ेदार और नया रेसिपी जो आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले हो खबजा और ना ही कबो खैले हो खबजा। एकदम से मज़ेदार और टेस्टी रेसिपी। तो चलिए जब फ्रेंड्स आज के मज़ेदार रेसिपी शुरू कर लिया जाए। सबसे पहले एगो पैन लिहल जी, एमे थोड़ा सा सरसों तेल डालल जी, थोड़ा सा जीरा डाल दिया जी और जीरा के चटकला के बाद थोड़ा सा मिर्चा डाल दिया जी, थोड़ा सा अदरक डाल दिया जी। आप एजा थोड़ा सा अदरक लहसुन के पेस्ट भी डाल सके नी जा। तो अदरक के बढ़िया से चला के 2 मिनट भून लिहल जी। अब एजा हमने के डाल दिया जी धनिया पत्ता। आप लोग कड़ी पत्ता भी डाल सके नीचा, अगर आप लोग के पास होखे तो, ना होखे तो धनिया पत्ता भी डाल सके नीचा। अब एजा हमने के डाल दिया जी पानी। 1 गिलास के करीब एजा हम पानी डाल बनी, पानी के गड़िया से गर्म होके दियल जी। अब एजा हम 3 गो ब्रेड के स्लाइस ले बनी, जौन की बड़ा साइज के ब्रेड बा, आप लोग देख सके नीचा। तो छोटा साइज वाला ब्रेड के भी आप लोग एजा डाल सके नीचा। ऊपर से थोड़ा सा और पानी डाल देनी है। अब का कल जी कि ब्रेड की बढ़िया से में हमने के मसल लियल चाहिए, मतलब कि अच्छा तरीका से पका लियल चाहिए। तो सारा ब्रेड के हमने के तोड़ लिहल जा, थोड़ा सा नमक डाल दिहल जा। नमक डाल के अच्छा से करा के ब्रेड के चला लिहल जा और तब तक चलावे के बाद जब तक एकदम ब्रेड हलवा जैसा ना हो जाए। देखी जा हलवा जैसा ब्रेड हो गई बा। तब हमने के जा का कल जी की 1 बड़ा चम्मच डाल दिहल जी सूजी। तेजा आप सूजी के पीस के भी डाल सके नी जा, ऐसे भी डाल सके नी जा। अब का कर ली कि 2 मिनट सूजी के ब्रेड के साथ बढ़िया से पका लिहल जी। धीमा आँच कर दिहल जी, धीमा आँच पे बढ़िया से ब्रेड के अच्छा तरीका से सुखा लिहल जी, जोन एकर एक्स्ट्रा पानी बाटे। तेजा आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से हम ब्रेड के सुखा लेल बनी। तब एजा गैस के हमने के का कइल जी कि बंद कर दिहल जी। अभी सारा पेस्ट के ठंडा होके दिहल जी। अब फिर से दोबारा पैन में थोड़ा सा जीरा डालल जी। अब एजा थोड़ा सा मिर्च डालल जी। अब एजा थोड़ा सा लहसुन डाल दिहल जी। अब दोनों चीज़ के बढ़िया से पका लिहल जी। अब एजा हमने के बारीक काटल प्याज डाल दिहल जी और प्याज के का कइल जी कि 2 मिनट चला के भून लिहल जी धीमा आँच पे। प्याज के कलर एजा देख सकेनी जा आप लोग पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा। 2 मिनट और एके चला के भून लिहल जा। तो बीच बीच में एके चला के बढ़िया से प्याज के भून लेब जा, जले नइखे देवे के और धीमा आँच पे बढ़िया से प्याज के पका लेवे के बाटे। तो एकर कलर देख सकेनी जा पहले से ज़्यादा डार्क हो गइल बाटे। तो ई जौन ब्रेड के रेसिपी बा फ्रेंड्स, हमार यकीन मानी जा से पहले अइसन कबो ब्रेड के रेसिपी आप लोग ना बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। एकदम मज़ेदार, एकदम अनोखा तरीका से हम जौन रेसिपी लेके आइल बानी, जौन आप लोग के ज़रूर बढ़िया लगी। तो एजा थोड़ा सा हमनी के हल्दी डाल दिहल जी। एजा आप लोग मसाला भी डाल सकेनी जा, चाट मसाला भी डाल सकेनी जा। तब एजा हमनी के 2 गो उबला आलू डाल देनी है, जौन की मिक्स करके पहले ही से रखले रहनी है और स्वाद अनुसार नमक डाल दिहल जी और सारा बढ़िया के चला के बढ़िया से आलू के पका लेली। थोड़ा सा चाट मसाला डाल दिहल जी। अब हमनी के आलू के भरता बन के तैयार हो चुकल बा। एने जौन हमनी के ब्रेड के पेस्ट रख लेनी जा, ये भी बढ़िया से ठंडा हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। तो एकरे के आटा जैसा बढ़िया से गूँथ लिहल जी, मतलब कि मार लिहल जाई। तो देखिए जा आटा जैसा हम एके गूँथ लेले बानी, अच्छा तरीका से ठंडा हो गइल बा। तो अब एके हमनी के 2 गो पार्ट में कइल जी। तो 2 गो लोई लेवे के बाटे। अब दोनों हाथ पे लोइया बना लेवे के बा ए तरीका से। अब एके का करे के बा कि पतला साइज में एकरा के बेल लेवे के बा। तो ये देखिए बेलन की मदद से एके बढ़िया से बेल लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स हम बेल लेले बानी एही तरीका से। दोबारा वाला जौन लोइया बा ओइके भी हमनी के बेले के बाटे। एहू के बेलन से भी बेल सकेनी जा, हाथ से भी एकरा के फैला सकेनी जा। अब का कइल जी कि एकरा ऊपर हमनी के आलू के भरता लगावल जी, जौन हमनी के बना के रखनी जा पेस्ट। सारा आलू के भरता के जे हमनी के बना दिहल जी, एकरा ऊपर से लगा दिहल जी। अब दूसरा वाला हमनी के जौन रोटी रखले बन जा, एकरा से एकरा के कवर कर दिहल जी। दोनों के बढ़िया से दबा दिहल जी और एक साइड में हमनी के कर लिहल जी, मतलब कि बराबर साइज में के हमनी के कर लेवे के बाटे। अब बढ़िया से ई एक साइज में हो गइल बा। तब के का कइल जी कि चाकू के मदद से एजा कट लगावल जी। तो चली जा कटिंग कर लिहल जा। तो एजा हम कटिंग कर लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। ये देखिए कितना बढ़िया हमनी के सैंडविच जैसा ही तैयार हो चुकल बा। तो एकरा ऊपर आप लोग डिजाइन भी बना सकेनी जा। तो चाकू की मदद से चाहे हाथ की मदद से बढ़िया से पे कांटा वाला चम्मच से भी आप लोग डिजाइन कर सकेनी जा। अब का कइल जी कि पैन में थोड़ा सा रिफाइन ऑयल डालल जी। अब एक एक करके सारा हमनी के जितना भी पेस्ट बाटे एकरा के कढ़ाई में डाल दिहल जी, मतलब कि जौन सैंडविच टाइप के बाटे एकरा के कढ़ाई में डाल दिहल जी, धीमा आँच कर दिहल जी। अब एक अलट पलट के दोनों साइड से बढ़िया से सेक लिहल जी। तो आप लोग कम तेल भी डाल सकेनी जा, लेकिन हम थोड़ा सा ज़्यादा डाल दे बनी, तो आप लोग एक कम तेल में भी बना सकेनी जा। अभी दोनों तरफ से फ्राई हो जाए, अच्छा तरीका से सेक लिहल जी, धीमा आँच कर दिहल जी। आ धीमा आँच पे बढ़िया से के अंदर तक पाक के दिहल जी, जौन की ब्रेड बा बढ़िया से पक जाए और कच्चापन में ना रहे। धीमा आँच में एक बढ़िया से हम पकावत देखत नहीं आप लोग एकरा अंदर चीज़ भी डाल सकेनी जा, अगर आप लोग के पास होके ना होके तो ऐसे भी बना सकेनी जा। तो हमनी के पूरा तरीका से नाश्ता एजा तैयार हो चुकल बा। तो चली जाए एगो बर्तन में आप लोग के हम सर्व करके दिखावत तनी।
तब सारा नाश्ता के एगो प्लेट में निकाल लिहल जी। एजा टमाटो केचप ले लिहल जी। ये देखी जा कितना बढ़िया हमनी के, ये देखी जा ब्रेड आलू और सूजी से कितना बढ़िया हमनी के नाश्ता बना के तैयार कर ले बनी जा। तो अगर आज के हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बन जाए तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब करके ही जाए जा। तो चलिए जा आप लोग के हम ई के खा के दिखाओ तनी कि कितना बढ़िया हमनी के आज के ही नाश्ता बन के तैयार हो चुकल बा। तो शाम के चाय के साथ भी बना के खा सकेनी जा। जब भी कुछ चटपटा खाए के मन करे तो ये रेसिपी के जरूर ट्राई करब जा। और अक्सर का होला कि घर में ब्रेड ज़्यादा बात चला तो ब्रेड के आप लोग ये तरीके से यूज कर सकेनी जा और बहुत ही चटपटा और मज़ेदार रेसिपी बना के खा सकेनी जा। तो ये अगर रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो अपना दोस्तों में भी शेयर करब जा और ज़्यादा से ज़्यादा हमके सपोर्ट करब जा, ताकि और भी अच्छा अच्छा हम आप लोग खातिर वीडियो ला सकी फ्रेंड्स। तो ये देखिए कितना मज़ेदार और कितना टेस्टी हमनी के आज के ही शाम खातिर नाश्ता बन के तैयार हो चुकल बा। तो आज हमारी यस बहुत ज़्यादा खुश हो जाए। तो बच्चन के भी आप लोग दे सके नीचे, काहे कि बच्चन के भी बहुत ज़्यादा इस तरीके के नाश्ता बहुत अच्छा लगेला। तो बाहर के खाए से अच्छा बा कि घर पे ही कुछ चटपटा बना के खाइल जा और होली में भी एक बना सके नीचे। तब तक खाती बाय बाय, फिर मिले जी कल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारा वीडियो देखे थी। बाय बाय।